जैसे कि हमर जंगल के जानवर मन ला मैं बता दूं कि हमन के लिए बहुत ही खुशखबरी के दिन है। हमर इंसान और जानवर मन के बीच में बहुत बड़े संधि हो चुके हैं। एकर लिए हमर जंगल में गीत संगीत प्रतियोगिता होना चाहिए। त ओकर लिए मैं हा दू झन सिंगर ला बुलाए हवा, पहला दिलीप राय, दूसरा अमलेश नागेश। हाँ गा गिया बाबू, मैं एक ठा गोठ कहूँ गा। का ना रे। दिलीप राय गाना गाथे ते ह तो ठीक है, लेकिन अमलेश नागेश कहाँ मेर गाथे गा? चल चोदू साला, कैसे गाना नहीं गावे? बड़े बड़े पिक्चर में गाना गाथे त हमन खुद अपन आँखी से, अपन कान से सुने हवन। कैसे रे? ए मोर दादा, वो गाना थोड़ी नी गाथे गा, वो तो खाली एल्बम में लीक मैच करथे। गाना ला तो सुनील सोनी ह गाथे। अच्छा, उसने होथे। तभो ले यार, लेकिन ओकर गाना ठउको रथे, ओइच ला बुलाबो हमन। ए सारा घर के भांचा ला बखत, फिर ममा बखत हे कही, कोई नहीं बुलाना है। मैं खुद अतके बड़े गायक सिंगर ए मेर हवा, मोर रहते तू आने ल बुलाहा कथा हो। अच्छा, ए। ओ एक ठो गाना नहीं आय रहिस, का गाना कथे? हाँ, हाँ। ओ टूरी के बिही गोल गोल, मजा आ गे ना, कलाड़ मजा इसे का। वो गाना सुन के मोर जल गती सफा। मैं खुद अतने बड़े गम्मतिया के रहत ले तुमन ओती ओती गवाव कर। मैं खुद गाना गा भांचा। हाँ, कैसे बघीरा? त बल्लू मामा तू गाना गा जानथा, त आने ला काबर बुलवाबो? तू ही गाना गा डारा। कैसे जी? जी अकेला अंकल, हम लोग भी सुन लेंगे बल्लू कैसा गाना गाता है। अच्छा, त शेर खान हमरो कोकरो ले कम थोड़ी हेवय। ए ह गम्मतिया त हमरो शेर खान ह पहिली के नंगमतिया ए। महू गाना गाहा गिया बाबू एक बार। ए, त हमन करा एक झन अउ धाकड़ सिंगर हेवय, क्यों ना हमन दोनों झन के बीच में संगीत प्रतियोगिता रख डारी हे? त संगीत प्रतियोगिता ला शुरू करा। त हमर जंगल म पहली बार इतिहास म संगीत प्रतियोगिता होथे, त एक पार हे बल्लू बकचोद। ये! अउ एक पार हमर नंगरा के नंगरा, महा नंगरा, मुसवा चुचू के खवैया शेर खान। ये! हबक दहा बड़ खुर्दा। त हमर पहला गाना गाही बल्लू मोटा दिमाग चलावा, ओकर कर चलथन। त आप मन काय गाना गाही हा? मोगली, हमन गाना गाबो यार, लेकिन ना एक झन में मैं थोड़ा से दो शब्द कहना चाहत हूँ यार। कहा न हो, काय ला जाए के बात कहा, कहा। जाड़ आगे, चलो भुर्री तापो। चला, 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 चला। ए सारा के बुद्धि अच्छा नहीं है का? एकर दाई लेके पूरा सुन तो ले मैं का कहत हूँ, तेकर बाद में ते कभी, मोर गोठ ला पहले पूरा होन दे। कहा। जाड़ आगे चलो भुर्री तापो, जाड़ आगे चला भुर्री तापो, अउ राजश्री म्यूजिक में नवा गाना आगे चला रील में नाचबो। रात तो है धरती भर के गोठ ला छोड़ के अउ राजश्री के गोठ ला काप करत हे। यह कमीशन उमीशन में हावय काय बड़ खुरदार? एको गाना वाना गावा बढ़िया। त गाना गात हन यार मोगली, तहूँ देखा त। ले सुन त। 10 रुपया के चखना आथे, 90 के आथे दारू, 100 रुपया मैं मांगत हावं, दे दे मोर मयारू, मैं लइका खातिर। त ओते मस्त हमर बल्लू बकचोद ह गाना गाइसे, अउ आप मन ल इज्जत रखना हे त आप मन भी बढ़िया गाना गावा। गाना वाना तो बनत रही बड़ खुरदार, लेकिन तोल देख के मोर लार ह ना थिप जात हे। चीज मेर तोला मन छोरा के खा दो कस लागत हे। कहाँ अकेला बाबू ला? ए, खास खास हाँ, लेवा, लेवा, ओतिक बात तारा। गाना गा। हाँ, त मैं एक ठा शायरी मारे हूँ, हो। मारी दा, तोर मन त मारी हाँ, दा। हाँ। पानी म पथरा फेंकबे त बुलबुला नजर आथे। वाह, वाह, वाह। पानी म पथरा फेंकबे त बुलबुला नजर आथे। वाह, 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 वाह। अब बल्लू के डौकी के ब्लाउज ला हेरबे ना, त दू ठा रसगुल्ला नजर आथे। ये बल्लू, तू ह डौकी ले का का कहत हे ला? ओकरी डौकी के रसगुल्ला न सारे नंगरा के। हाँ, हमला कही रे। ये सब नहीं चला है, गाना वाना गावा। हाँ, त मैं गात हूँ ना, मैं गाता हूँ गाना। हाँ। कोन जगह ला मारिस बिच्छी, बेंदरा झाड़ देना गा, त बाकी उतार देना गा। ए, कोन आय तोरे टिकाए नोनी, अचहार पचहार। वाह, वाह। ई का गाना गइसे? रहिस। अरे मोगली बढ़िया ओते मस्त तुम्हर बेइज्जती करिस हे, तुहूँ ओकर लिए एको ठा बेइज्जती के लिए शायरी। ओ सारे नंगरा ल काय कही हमें, हाँ? मैं खुद के लिए शायरी मारा। बिना उठथा त धुंधरा बरसथे, बिना उठथा त धुंधरा बरसथे, रोज संझा मोर चोला ह मोगली एक पौवा दारू बर तरसथे। वाह, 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 वाह। शायरी ह तो मस्त हे बल्लू, ओसने के लायक एको ठा गाना वो गा डर। गात हन यार मोगली, तहूँ देखते सुने देती। नींबू चाट ले, उतारा मार ले, रात के मैं सूत पारेंव देसी मार के। एती उंडलेंव, एती उंडलेंव, एती ओती पूरा जंगल कोती उंडलेंव, मोगली मोला चाट ले। ए, का मस्त गाना गाए चिल्ला रे, जा रहा रे। शेर खान, बल्लू मस्त गाना गाइस हे, एको ठा तुहूँ बढ़िया गाना गा, लेकिन दारू से रिलेटेड नहीं। एक ठा शायरी हे भाई। हाव, हाव, लेवा, लेवा। मैं जंगल झाड़ी के रहवइया, मांस मच्छी के खवइया। अब बल्लू बघीरा हो, तुमन कब तक मोगली ले लुकाहा? एक दिन सपेटा म आही ना, तब मोला चाट के जइहा। गाना वाना गावा। हाँ, त सुना ना त। हाँ, त मैं गात हँव। 100 रुपया पेट्रोल के मोगली, कइसे चलही गाड़ी? 40 के पंजा पोटी, 60 के अमेठा छाली, टबाकी खाथे हाड़ा गोड़ा। ए गिया बाबू, टबाकी खाथे हाड़ा गोड़ा, बेंदरा खाथे मलाई रे, बढ़ गे महंगाई। तहीं बता दे मोगली भाई। वाह, वाह, बढ़ गे, वाह, चिल्लावा सारा हो रे। ए, हार्वेस्टर आज हो दे, हार्वेस्टर भागे रे। हेलो भाई, खेलेगा फ्री फायर? अरे हार्वेस्टर वाला हाथ ए, भागो सारा हो रे।